और सुणा परमाल, के ढब है? बस ठीक ठाक, तू सुणा, इस टाइम कहाँ घूम रहा? अरे मैं तो घरूं ठेली था, मैं सोच्या मखा ले चाल परमाल का पता ले आऊं। चलो बढ़िया करा, खैर यो तो तन्ने। हाँ। तू एक काम कर। हाँ। बीड़ी लगा ले। अरे मेरे यार परमाल, तू भी किसी बात है, तेरे घरूं आ रहा, बीड़ी तू प्यावेगा कि मैं प्याऊं, इस बात को तो देख ले। अरे भले माणस, म्हारा तेरा किन्ने बांट्या, जैसा म्हारा घर ऐसा ही तेरा घर। ठीक कह रहा तू, किसी नहीं बांट्या, जा ठा ल्या बीड़ी, ला ले। अरे मेरी सपड़ रही है। दुकान बंद थी, मैं जब भी ना मिली दुकान पर तो। भगवान। और सुन, सुन, वो जा, वो भी मारन। अरे जाण दे इसे, यू ना राखता बीड़ी, यू भी औरों की पीता फिरे। बहुत माणस हैं ऐसे गाम में जो दूसरों की बीड़ी पी। हम है, हम है। हाँ, म्हारे पे नहीं होता ये काम। रहण दे। रहण के दे मेरे। हाँ, तू तो मेरे पे ते मांग मांग के पिए। अरे, बस तेरा भी परमाल, मैं आणा छोड़ दूं, मैं तेरे इधर। अरे ना, आणा ना छोड़ दे। वो चिलम फोड़ दी, कुत्ते लड़ पड़े, हुक्का गिर पड़ा, चिलम फूट गई। मैं तो तेरे पे न्यू बीड़ी मांग रहा। कुछ और झूठ बोल। रहण दे मेरे यार। चल, इन बातों को छोड़। हाँ। हुक्का बीड़ी तो पीते ही रहे। हाँ। तू एक काम करिए मेरे को। हाँ, बता। लमडे की सुसराड़ चलना समझाने में। के काम है, बता। काम? अरे, कोई जीव जंत से हो जांगे, पोता होगा ना उसकी खुशी में। जीव जंत बता रहा मैं तू भी। अरे बाळक होंगे, जीव जंत बता रहा। ढेली चलेगा के लेके? ढेली लेके चलेंगे, छूछक की। हाँ, ठीक है, चल लूंगा। हाँ, और दिखे? छूछक में तेरी भी जाखट आवैगी, नया कुर्ता। अच्छा। हाँ। पक्का चलेंगे रे। हाँ। हाँ। बिल्कुल चलना पड़ेगा तुझे। चलना नहीं पड़ेगा, चार दिन लौटेंगे वहीं से। कमीना, पका के आऊंगा बिल्कुल। और तू अपना वो खप्पर सा भर लिए, न्यू मेरी कमर में दर्द रहे, कच्चा दूध लगे। हाँ, हाँ, हाँ। हाँ कि नहीं? तिहाला हलवा, समदण घोट घोट के। बस। देसी घी का खवाओगे। मिलेगा भी तो तू ये खप्पर से भरेगा वे। खप्पर भरने में तो पूरा हूँ मैं। बस भर दिए। अरे, के देख रहा बाहर को? अरे, ओमी तो फेर गया नहीं है, मुझे लगे दुकान पर गया होगा ये। अच्छा, अरे तू छोड़। कुर्ता तेरा ही ना। हाँ। कुर्ता जाखट इस ओमी की भी मंगाऊंगा। गाम में छोड़ेगा किसी को ना छोड़े। अरे छोड़ने की बात ना, यो ओमी भी बेचारा कदी याद काम आ जा, कहीं ते मांग मूंग के ल्या के बीड़ी पियाता रहे मुझे भी वो। अच्छा। हाँ, न्यू तो तू हाथ रखे सब पे। फेर बहन की एक भी बीड़ी, न्यू बता दे, मतलब माणसां की ढाळ। अरे चल, एक काम करेंगे, लौटने का भी टाइम हो रहा, फिर टाइम 11 बज रहे, मेरे में भी जाना, डंगर भी बांधने। चलो, ओमी के घेर में बैठ के पिएंगे बीड़ी। चले फिर। हाँ, चलेंगे। यू ओमी। हाँ। मांगे के घेर में तो आगे पीछे बीड़ी ठा ल्यावे, लाया होगा जरूर। चलो। चल, चल, हाँ। और हाँ, हाँ। चलने ते पहले फिर सुन ले बात। बता। समझाने में चलेंगे जरूर। हाँ, चलेंगे। छूछक की ढेली तू ही चलेगा सिर पे धर के। हाँ, मैं चलूंगा। हाँ। चल। चल तो। अरे मैं यार, एक गिलास एक दूध ना धरा के, मैं यहीं पी लेता हूँ। अरे दूध तो जमा दिया यार, जामण लगा दिया उसमें। अब जामण लगे हो या दूध पाड़ेंगे? ना। पाप चढ़ेगा। दूध पाड़ा नहीं करता जमाएगा। अरे तू चल। चल। आ जा। दीदी, मैंने आटा लगा दिया है, नाश्ता अभी बनाऊं या बाद में पिताजी के लिए? तुमने क्यों करा इतना काम? तुम आराम कर लो, मैं नाश्ता बना दूंगी। बस थोड़े बर्तन हैं, वो साफ कर देना। और हाँ, ज्यादा देर खड़े मत होना। पर दीदी, आपकी हालत भी तो मेरे जैसी है। कोई बात नहीं, तुम मुझसे छोटी हो और ये मेरा फर्ज है तुम्हारा ख्याल रखना। तुम बहुत देर से रसोई में काम कर रही हो, अब जाके आराम कर लो। ठीक है दीदी। ठीक है। बेटा, अब तक नाश्ता ना बना, तेरे पिताजी को बाहर जाना। माँ जी, अभी बना देती हूँ। मैंने आपका टिफिन तैयार कर दिया। अच्छा, ठीक है। हमारे भैया ने नाश्ता किया? अभी तो ना करा। काम पर ना जाना उन्हें? पता ना, पूजा दीदी ये कह रही फैक्ट्री में काम ना। फैक्ट्री के मालिक ने मना कर दिया आने के लिए। मना कर दिया? एक तो ऊपर से वैसे ही खर्चा आ रहा और ऊपर से मालिक ने भी आने के लिए मना कर दिया। अजय है के भाई? हाँ, आजा भाई। आराम से। क्या हुआ भाई, मालिक ने क्यों मना कर दी फैक्ट्री में आने के लिए? अरे के बताऊं अजय, मालिक ने कुछ दिन के लिए काम रोक दिया फैक्ट्री में, और नू कह रहा जब काम चालू हो जाएगा जब बुला लूंगा। आजा भाई, बैठ जा। खर्चे के टाइम पे काम बंद कर दिया। अरे मन्ने कई जगह और बात कर ली, पर कहीं काम नहीं मिल रहा। भाई तू चिंता ना करे, मैं संभाल लूंगा, तू भाभी का ध्यान रख। पायल, तू भी भाभी के साथ काम करवा लिया कर, और प्रीत भाभी का ध्यान रख्या कर। मैं तो दीदी का काम में हाथ बटाती रहूं, मुझे कुछ करने ही ना देती है। इतना ख्याल जो रखे हैं मेरा ये। तो क्या हुआ, मैं तुम्हारे ख्याल नहीं रखूंगी तो कौन रखेगा? तुम मेरी छोटी बहन हो ना। अजी सुनो क्या? अरे भागवान, सदा तो तेरी तो सुणता आ रहा हूँ। के बात है, बोलो, नाश्ता भी ना बण्या के? अरे बहू की तबीयत ऐसी चल रही है आजकल, आ जाएगा, बन जाएगा नाश्ता भी। अजी हर बखत जले भुने रहो, भगवान ने चाही दो दो पोते होंगे, दोनों बहुओं का पूरा टाइम चल रहा। अरे इस बात का तो मुझे भी पता है, पर या बात कह के तन्ने बिल्कुल गुड़ खाने जैसी बात कर दी। तुम गुड़ की बात छोड़ दो, घर में दो दो पोते आवेंगे, गोंद के लड्डू खाइए, गोंद के। छूचक भी ठाट का आवेगा, दो दो जगत आवेगा। अरे अजय अर अमर के ब्याह में तुम्हारे अरमान पूरे हुए नहीं थे, और अब छूचक मेरा डक काट देंगे। अजी जितना उन पर बना उतना बतेरा दिया था उन्होंने। कैसी बात करे भला, कुछ देने ने दिया यो? अरे उनका देख राजिंदर अर का कैसा ब्याह हुआ, दो दो गाड़ी मिली, लड़के को अलग मिली और समधी मिलाई अलग मिली। और चीज जेवर की तो बस बुझे ही ना, 20 तोले सोना और सबकी गुट्ठी और चैन, और हमें के मिला? और अब रड़क नहीं छोड़ने के, पोते होते ही और भेली पुछवा दूंगा छूचक की। अजी आप दूसरों की के बात कर रहे? छूचक में तो ननद के भी आवे, दुरानी के भी आवे, देवर के भी आवे, सासू के भी आवे। और देखे देखियो, मेरी चैन तो टाइट होगी, मेरी तो चैन भी आवेगी सोने की। अरे तू फिकर ना करे, छूचक ही छूचक ना, पूरा बादशाह भरवा दूंगा। अजी जो वे नाट गए? अरे नाट कैसे जाएंगे? मन्ने तो सारे यार दोस्त न्योत दिए अपने, दावत करेंगे तगड़ी। ले आ, नाश्ता ले आ। बेटा मुझे ना आवाज मार लेती। कोई बात नहीं माँ जी, मैं आपके लिए भी ले आऊं? ना बेटा, तू आराम कर ले, मैं अपना आप लेके खा लूंगी। जा। ए भाई, फेर यू गंठा रोटी? अजी रोज रोज तम ही तो कहो तरकारी ना बनाया करो, किस किस के जावे कटोरी ठाके, कदी राजिंदर के भेज दो, कदी सतबीर के भेज दो। अरे मांगे के तो ले आती। हाँ, मैं तो यही काम रह गया। तू भी बस अचार ही मंगा देती, अब तो खानी पड़ेंगी गंठा रोटी, कोई बात ना। अरे हाँ, अब ध्यान आ गई मेरे बात, वो भंडारा था मंदिर पे, और ओमी सब्जी ले आया होगा, जा ओमी के तो ले आ। ऐसा परमाल नाम धरवाया, दूसरे के माल पे ध्यान रहे थारा तो। ओ, तेरा भला हो जा। अरे तू ना जानती इन बातों को, घर वैसे ही ना चलते, तन तन चीज बचानी पड़े। हाँ। जा, मैं खाता ही ना। तू ओमी के जा रहा हूँ। हाँ, मैं को भी आ रहा होगा, सारे को खा जाएगा जो ले आओ। चले जाओ, सांझ का भी जुगाड़ कर लाइयो। तू इन बहुओं का ध्यान रखे, करण मत ना दे कुछ इन्हें, आराम करण दे। दो पोते होंगे फूलवा से बालक। चले जाओ, जाओ, सांझ का भी जुगाड़ करिए जाके, दूसरे के माल पे ध्यान रहे। बहुत दिन हो गए मम्मी से बात नहीं हुई, मम्मी तो कॉल करती नहीं, आज मैं ही कर लूँ। रजनी का फोन आ गया। हेलो। हेलो मम्मी, नमस्ते। हाँ नमस्ते बेटी, कैसी है तू? बेटी तू तो आने को कहती, आई नहीं। मैं तो ठीक हूँ मम्मी, पर अभी आने का टाइम नहीं लगा। अगर कोई खुशखबरी होती तो मैं आ जाती। तू तो आ जा, खुशखबरी भी जल्दी आने वाली। बार बार आना अच्छा भी तो नहीं है। ए मम्मी, पहले बता रही हूँ, भैया से बोल दिया अगर लड़का हुआ तो अपनी मनपसंद चीज लेऊंगी। हाँ, चीज भी मिलेगी, तू आ तो जा। ठीक है मम्मी, जल्दी आऊंगी। नमस्ते। अच्छा, नमस्ते बेटा। कितनी हवा खा ली है, कोई फायदा ना होने का। क्या हाल चाल है? परेशान क्यों दिख रहा तू आज? अरे हाल चाल तो ठीक है बस। तू तो फैक्ट्री में नौकरी कर रहा भाई। अरे यार, नौकरी छूट गई और उनका तेरी भाभी का टाइम पूरा चल रहा, दिमाग खराब हो रहा बस। तू परेशान ना हो ज्यादा, मैं तुझे गाड़ी पे लगवा दूंगा, मैंने कई आदमी लगवा रखे वहां पर। अरे यार, मजबूरी में सारे काम करने पड़े, ये भी करने लगे। चल तो आ, चल आ, नौकरी लगवा मैं तेरे, आ। पायल, कैसे लेटी हो? तबीयत खराब है क्या? बस कुछ ना दीदी, ऐसे चक्कर से आ गए थे। दीदी, भाई साहब का कहीं काम वाम लगा के नहीं? ना, आज भी गए पर कहीं कोई बात ना बनी। दीदी, आप परेशान मत हो, लग जाएगा काम। पायल, तुम्हें पता, माँ पिताजी तो दो दो पोते की आस लगाए बैठे। अगर पोते ना होके पोती होगी, फिर तो उनकी छाती पर सांप लेट जाएगा। वो तो छूछक की बाट में बैठे। अब जो भी होगा, हो जाएगा। अब हमारे हाथ में थोड़ी ना है कुछ। पर बेटी का ऐसी हो जा, बेटी भी तो 9 महीना पेट में रखनी पड़े, पर लालची इंसानों का कभी भरा थोड़ी ना। ये तो तुम ठीक कह रही हो पायल। दीदी, तुम ज्यादा चिंता मत करो, ना तो बच्चे पर असर पड़ेगा। अब जो होगा, हो जाएगा। मैं तुम्हारे लिए चाय लाऊं बना के। पायल, अभी तुम आराम करो, अभी चाय का मन नहीं है, कर लो आराम। अच्छे अच्छे तौलिए लेके आई अपने पोतों के लिए। आ गई बेटी। मम्मी नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ मम्मी। बेटी, मेहमान नहीं आया? ना माँ, उन्हें कुछ जरूरी काम था। भब्बी की खुशखबरी सुन के मेरे से रुका ना गया, मैं आ गई। अच्छा। ये लाली, आ गई बेटा तू? पिताजी नमस्ते। नमस्ते। ये तेरी ससुराल में सब ठीक है? हाँ पिताजी, सब ठीक है, तुम बताओ। और तेरी सासू भी ठीक है? मेरी सासू तो ठीक है पिताजी, तुम बताओ, तुम कैसे हो? ए लाली, तू म्हारी खैर खबर लेण आ गई, बस अब हम ठीक हो जांगे। ठीक है, मुझे कुछ बाजार में काम है, मैं बाजार में जा रहा हूँ, तू अपनी मम्मी गेल्यां बतला ले, ठीक है? और यू गडूलना सा भी राह में छोड़ दिया तन्ने, इसे धर दे एक ओड़ को। मम्मी, वे दोनों भाभी कहाँ हैं? बेटे, एक इंगले कमरे में है, एक ऊपर आराम कर रही। ए मम्मी, मुझे अब रोके ना, मैं तो दूध लाई, मैं अपनी मनचाही चीज लेऊंगी। बेटी, बस एक बात का डर है, कदे वे छूछक में भी दहेज जैसा गुल खिलावें। ए मम्मी, घर में पहले बच्चे हैं, कसर तो छोड़नी ना चाहिए। बेटा, गांव में रामपाल के घर में छूछक आया और देखे, दहेज ते भी ज्यादा सामान दिया। इतने तो कपड़े आए उनके, इतनी चीज आई, देवर की अलग आई, जेठ की अलग आई, सुसरे की तो सोने की घुंटी आई। पता नहीं म्हारे भाग कद को खुलेंगे। और तो और उन्होंने दावत भी दी सबकी, सारे गांव की। ठाट ते करे, पीढ़िए में डीजे बजवा, ढोल बजवा, पता नहीं म्हारे कर्म कद को खुलेंगे। बेटी, तू आराम कर, मैं तेरे लिए चाय लाऊं बना के। उन बहुओं की तो तबीयत ठीक ना है, मैं तो आराम कर रही। ए मम्मी, तू रहने दे, तू परेशान ना हो, चाय तो मैं खुद बना लूंगी। जा बना ला। अजी, कब तक घूमते रहोगे? बैठ जाओ। घूम घूम के दाब दिया फर्श बिल्कुल। अरे बुझे मत ना, आज मुझे इतनी खुशी है, अक पोते आने वाले हैं। हाँ, मेरे भी तो पोते हैं, आते ही लूंगी। अरे आते ही मैं लूंगा पहल शुरू में अपनी गोदी में। मैं लूंगी। अरे कैसी बात कर रही है? आगे भाई आगे। ले मेरा पोता दे मुझे, ले उसे भी दे, ले मुझे इस पोते को भी दे। पिताजी, पोता ना हुआ, पोती हुई। पिताजी, कोई बात नहीं, एक तो पोता है। चलो खैर, कोई बात नहीं, एक पोता ही बहुत है हमें तो। लाओ, इसे मुझे दे दो, मैं भी खिला लूंगी। चल, गर्मी हो रही है, भीतर खिलाऊंगा। भाई, तू टेंशन ना ले, सब ठीक हो जाएगा। पिताजी को उम्मीद तो दो पोता की थी, एक पोता दे दिया, एक पोती दे दी। ये तो भगवान के हाथ में है, एक दो दिन में सब समझ जाएंगे। चलो भाभी, तुम कमरे में चलो। कितना सोहना मेरा राजा बाबू। मुझे भी तो दे दे, ला, मैं भी तो खिला। ना ए, मुझे खिला लेण दे। दे ला। अच्छा, तू यहीं देख ले, गिर जाएगा यो। इसकी तो नाक भी बहुत सोहनी, बिल्कुल म्हारे पे गई। देखो, कटू कटू कर खा रहा है यो। सही कह रही। मेरे पे ही जागा ये, और किस पे जागा? पिताजी, एक बार आप इसे ले लो, घर का सारा काम पड़ा है, मुझे काम करना है। हाँ, हम तो तेरी इस रकायत को खिलाओगे। रे, हमें तो घर के और ही काम भतेरे हैं। उसे दे दे इसके बाप को, हर वक्त ठाली पड़ा रहे। हाँ। कैसे मेरे पोते को आप ही खिलाओ जाओगी? लो, आप भी ले लो। ले, हमें भी दे दे। संभाल के। अरे, बिल्कुल अपने बाबा पे गया है तो। मेरे पे गया यो, ध्यान तै देख लो। हंस रहा मुझे देख के। हंसेगा ही। अच्छा चल, एक काम कर, उसे अजय को कह दे, अक समदाने में फोन करके कह देगा, छूचक की तैयारी कर लेवें। अच्छा, बोल दूंगी। हाँ, बोल दूंगी ना, करवा दे। अजी ड्यूटी पे जा रहा वो, आ तो जाण दो। चल ठीक है, कोई बात ना, आ जाण दे उसे। अरे मैं तो अब एक ते डबल ले लूंगा, दूसरे ने तो म्हारे अरमानां पर पानी फेर दिया। ले पकड़ी लाला को। ओ ले, ले, ले मेरा बाबू। सो गए तो। तू एक काम कर, लिस्ट बनवा दे के के मंगाना छूचक में। ठीक है। हाँ बता। अजी इसमें पांच जोड़े लिख दो देवी पितरों के, और इसमें कम तै कम लिख दो 31 साड़ी जनानी, और 31 जोड़े लिख दो मर्दाने। और देखिए मेरी चैन और अंगूठी, और देखिए पजेब आ जाए तो मजे ही आ जाएगा। क्यों रे? ए लाली, अब तू बता बेटा, तुझे के के मंगाना है? ए लाली, अपने देवर जेठों के भी बता दिए, और पीतस को, पीतसरे को, सबके बता दे। उलाहना ना राखिए मेरे को, उन्हें भी तो पता चला कैसे बाप की बेटी है। बता। पिताजी, देवर जेठों के तो रहन दो, मेरी और उनकी सोने की चैन और अंगूठी मंगा दियो, और फ्रिज और मशीन। मोटरसाइकिल आ जा तो और भी बढ़िया। हाँ लाली, मोटरसाइकिल भी मंगवाएंगे, क्यों दिक्कत मान रही तू? ले भाई, फोन ठा अपना, और लाली, इसका फोटो खींच ले। ले, तो बाबू और पकड़। समधन को भेज दे, अक यू छूचक के सामान की लिस्ट है। बस ठीक है। और व्हाट्सएप कर दे अपनी समधन को, नंबर तो होगा तेरे पे। हाँ, ये भी करूँ। कर। अरे, बड़े दिनों में ये खुशी का तो दिन आया है। देखो, कर दिया। हाँ, ठीक है। ओ ले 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 ले, ओ ले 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 ले। अरे, मुंह हाँ जी, नमस्ते। नमस्ते, आ गया तू? हाँ जी, आ गया। तमने पायल के घर कोई सामान का पर्चा व्हाट्सएप करवाया क्या? हाँ, भिजवाया था। अरे, छूचक के सामान का था वो पर्चा। कह दिए उन्हें, कर लेंगे जुगाड़। उनका जुगाड़ ना है पिताजी। क्यों? जुगाड़ क्यों ना, ऐसा क्या होगा? उनके तो खड़े गेहूं में आग लग गई अर अगले महीने पायल की बहन की भी शादी, वे तो देन को मना कर रहे। ओ, तेरा भला हो जा, चाला होगा भाई। ले पकड़िए इसे, ले मुझे तो कुछ काम है सहज में। म्हारे घर में किसी चीज की कमी है के, जो लेने देने के चक्कर में पड़ रहे? पिताजी तो खामखा लालच में पड़ रहे। चुप हो जा बच्चा, क्यों रो रही है? इसे तो बुखार भी बहुत तेज हो रहा है और दूध भी पिला दिया, पता ना रोए जा रही है। क्यों रो रही है बाबू, चुप हो जा। क्या बात होगी प्रीति, क्या हो रहा इसका? क्यों रो रही है? इसकी तबीयत खराब हो रही है, इसे डॉक्टर के ले जाना पड़ेगा, सुबह से ही रो रही है। डॉक्टर के? चुप हो जा बेटा। दीदी, क्यों रो रही है? क्या हो गया इसको? इसकी तबीयत खराब हो रही है, ये सुबह 4 बजे से रो रही है। इसे डॉक्टर के दिखा लो, माँ जी के साथ चली जाओ। इसकी दादी तो कहीं पे गई हुई है। ये सब कहीं काम पे नहीं गए? कहाँ लगा काम, ये भी ऐसे बैठे हैं। तो फिर भाई साहब जी के साथ चली जाओ। मेरे को तो पैसे भी नहीं है, कहाँ से दिखा के लाऊं इसे? तो दीदी, ये पैसे हैं, आप दिखा लाओ, और बाकी की जरूरत पड़ेगी तो मैं उन्हें बोल दूँ, वो ले आएंगे। ये लो। पायल, ए पायल। हाँ माँ जी। लाई कपड़े लाई भाई के, देखे कैसे हैं। भाभी, मैं अपनी पसंद से लाई हूँ कपड़े, गोलू को बहुत अच्छे खिलेंगे। माँ जी, सारे गोलू के ही कपड़े लेके आई हो, प्रीति की लड़की के नहीं लेके आए क्या आप? ए, उसके घर ते नहीं आने के उसके कपड़े? एक तो म्हारा पहले ही छूचक मर गया, रासा वो अमर भी घर में बैठा है। हम कहाँ लो खर्चा करेंगे? उस दिन तो सारा खर्चा ठाणे नहीं लग रहे के, कपड़ों की रड़क रहेगी। माँ जी, प्रीति के लड़की होगी, उसमें उसकी क्या गलती है? तू ज्यादा अकलमंद ना बने, पर वह है कहाँ महारानी? माँ जी, परी की तबीयत खराब थी और डॉक्टर के गई है भाई साहब के साथ। या कसर भी रह रही थी क्या डॉक्टर के जान की? मेरी बाट भी ना देखी गई इस पे। माँ जी, वो बहुत रो रही थी। मम्मी, मैं खाना बना लूं, भूख लग रही बहुत तेज की। हाँ, जा जाके बना ले, इब तो तुझे बनाना पड़ेगा। अजी सुनो के, ये प्रीति को देख लो, इसके इतने पैर लिकड़ रहे, उस अमर को लेकर अपना आप ही डॉक्टर के चली गई। म्हारी बाट भी नहीं देखी, तीन तीन बालक म्हारे भी हो लिए, हम कदे अपने सासू ससुर ते पूछे ना पैर भी नहीं काढा करते बाहर। अरे भागवान, तू कैसी बात कर रही है? अब वे पहले जैसे बालक ना रहे, नए जमाने के बालक हैं। अजी बालक ना, ये बहू हो रही नए जमाने की। अरे म्हारे ते पूछे कौन है, सब अपनी मुहार हो रहे हैं। पिताजी, कुर्सी हटाइए, ऊपर जाना। दुआ लाया तू दवाई? ना, डॉक्टर ने कह दिया भर्ती करनी पड़ेगी। ए, ला दिखा मुझे, मैं देखूंगी इसके क्या हो रहा। पसली चल रही इसकी, इसके माड़ा सा सरसों का तेल रगड़ दिए। चले से भर्ती करण, बालकों के तो हो ही जाया करै नू। एक तो तेरा काम धंधा हो ही नहीं है, जिब तै होई जिब तै रकम ही रकम लगवान लग रही है। ले जा सारा कैत को अपने ऊपर। पिताजी, कुर्सी हटाओ। ऐसी घड़ी पे पैदा हुई है छोरी, अक उतना तो म्हारे घर में नाश के कारण बन रहे हैं। पोता होएगा, पोता होगा, खंडला बांध के कूदते हांडो थे। अरे हम तो सही हांड रहे थे, हमें क्या पता था यू छोरी के ऐसे पैरे हो जाएंगे म्हारे घर में, अक सारे काम ही उल्टे होते चले जाएंगे। जब तक कोई काम ठीक नहीं होता, जब तक आदमी को उछलना नहीं चाहिए। अरे इस रकात के ऐसे पैरे हुए म्हारे घर में। हर काम की टाल हो रही, हर काम में टांग अड़ाई जा रही है। वे नाट के छूचक देने को कर ल्यो, अब उनका के करो भाई? ऐसा ही म्हारा छोरा उन पै कैड़ा गोड़ नहीं दे गई। अगर म्हारे बापू ने कही है छूचक दो, न्यू कहा उनकी तो फसल जल गई, गेहूं फूक गए। फिर अपनी दूसरी छोरी का ब्याह कहां तै कर रहे हैं वे? उनके घर में आग लग गई। तुमने भी बतेरा माल है उनके। हेलो। हेलो। हाँ संदीप, कैसा है? मैं ठीक हूँ भाई। सॉरी, तेरी कॉल नहीं उठा पाया, बता के बात है? भाई, मैं यूं कह रहा था। हाँ। अमर की फैक्ट्री में काम तो बंद हो गया और वो घर बैठा अब। अच्छा। ऊपर से उसकी बेटी होगी, तो खर्चा बढ़ गया बहुत। तेरी फैक्ट्री में कोई काम हो तो बता दे। अभी तो कोई जगह नहीं है भाई, जैसे ही निकलेगी मैं बता दूंगा। और तू नू बता, पापा बन गया, दावत कहाँ है हमारी? जब मर्जी जब ले लिए भाई। अच्छा। बहुत जल्दी निमंत्रण पहुंचेगा। ठीक है भाई, तेरे निमंत्रण का वेट रहेगा। और भाई तू चिंता ना करे, जैसे ही कोई वैकेंसी निकलेगी सबसे पहले तुझे ही बताऊंगा। परमाल, के बात, में क्यों बैठा तू किसे यार? अरे बैठा के, पोती हुई है। ये तो बड़ी खुशी की बात है, पोती हुई। अच्छा। हाँ। पोती की नई खादर छुट रहा है। अरे क्यों रोण लग रहा है भले माणस, रोवे तो तू है ना, देख खद्दर बता रहा, पोता भी तो यार तेरा। हाँ, हुया पोता भी। रे ससुरां ने छूचक भी ना दिया। बड़ा लकरण करया भाई। हम तो सोच रहे थे मोटरसाइकिल देंगे छूचक में, गुट्ठी चैन देंगे। म्हारे बालकों की माँ इस देहल में उठ नहीं रही खाट में तै। अरे वो तो ठीक है, तेरी बहू पड़ी खाट में, वो खाट में पड़ी ठीक है। अरे वो छोरी भी हमारी थी। तुम्हारी होगी जरूर, हाँ। हाँ, न्यू करी, मेरी भी टूम ठेक रही आवे, कई जोड़ी लत्ते आवे। और म्हारा तो दामाद भी न्यू कह रहा था, पोता होने की खुशी में हमें के देगा। उन्होंने तो हमारे सारे अरमानों पर पानी फेर दिया। इतनी लंबी लिस्ट थी, इतनी लंबी लिस्ट थी। बहुत देहल की बात है कि परमाल, लिस्ट नहीं बनवाई होगी रिया। हाँ, मन्ने ही बनवाई थी बैठ के। चल कोई बात ना परमाल, या तो खूबी तेरे में, निगाह बहुत रखे दूसरे के माल पे, हैं? यार, रहण दे नासी, तू यहाँ हमारी मेर में आया या हमारे जख्मों पर नमक छिड़कना आया? रे वा छोरी, 20 लाख का भार धरा गया म्हारी तो छाती पे। अच्छा रे, तू तो साल भर ना जीवे थी भी जाए। रे महकू, खड़े हो ले, महक ले तो फिर जा तू काम में। चल, तफरी मत ना ले हमारी, जा चला जा तै। अरे मैं तफरी ना ले रहा। तफरी ना ले रहा। रे भले माणस, हद कर दी तन्ने तो। रे हमारे घर में तो कलेश हो रहा, तू यहाँ तफरी ले रहा, खड़े हो। चला जा, जा, हमें बिल्कुल अच्छा नहीं लग रहा तू। जो तेरी या लिस्ट तो आ जाती और तू कहता आजा संदा खा के जाइए, पोता हुआ, ये मुझे धक्के दे दे काढ रहा। अरे जा, हमें ऐसे माणस बढ़िया नहीं लगते, हैं? हमारी दुखती रग पे हाथ धर रहा तू, चला जा, जा। परमा, तू घणा लालच ना बैठे, लालच ना करे। ओ भैया, हाँ। मुझे तो बिल्कुल सोहना नहीं लग रहा, लिकड़ जा तू यहाँ तै, जा, चला जा म्हारे यहाँ तै। ऐसे ऐसे आ जा यहाँ तफरी लेने, म्हारे तो सारे करे कराए अरमानों पे पानी फिर गया भाई। हे भगवान, ये तन्ने कैसे दिन दिखा दिया हमें, के सोचा था और के होगा। परमाल, एक बात आई मेरी समझ में। अरे तू मेरा का? अरे तेरी फायदे की बता रहा, तू वो लिस्ट में दे दे, मैं दे कम उसके जाके। ऐसा होती होगी कहीं? खूब हो, मैं भरूंगा ना सांग जाके। तू लिस्ट दे बा। सच्चो ही हो जाएगी ऐसे? खूब हो जाएगी, कोडा कोडा आवेगा, शरीर की चैन, गुंठी, लत्ता चाल सारा आवेगा, छोरी का भी, उसका भी। अच्छा। हाँ। ले तो लिस्ट तो मेरी जेब में धरी है। लिस्ट का। ओ भाई, तू इस काम को करवा दे। अरे मेरा तू कह मैं तो ले। मैं तेरी दुखती रग पे उंगली क्यों धरूंगा? ओ भाई देख। दर्दी आदमी। महकू। हाँ। देख, मैं जानू। ना, ना, दुखी हो गया। मेरी लिस्ट। ठीक है भाई। देख, आज लो तन्ने किसी का भला करया तो है ना? अरे, मैं तेरा करूंगा मेरे यार। चल, दुखी ना हो गया। लिस्ट ले, मैं इसकी बनवा के। पता ना भाई, के साला रचेगा अभी यो। चुप हो जा बेटा, क्यों रो रही है? देखा आपने अपनी माँ का रवैया? मेरी बच्ची इतनी परेशान है, दम तोड़ रही है, लेकिन तुम्हारे घर वालों को जरा सी भी फिक्र नहीं है। अगर यही बेटा होता ना तो तुम्हारे घर के लिए लिए फिरते बड़े बड़े हॉस्पिटल में, पर ये एक बेटी है ना। तू समझदार है प्रीति, तू नू बता, मैं अपने माँ बाप तै लड़ूं के? उनके साथ लड़े ना तो क्या करें, वो तो मेरी बेटी की जान लेने पर तुले हुए। प्रीति, ऐसी बात ना है, माँ पुराने विचारों की है। अगर मेरी जगह कल को रजनी होती, उसके बेटी होती, क्या उसके घर वाले उसे अनाथ आश्रम में छोड़ आते? माँ पिताजी की समझ में तो आनी ना। मैं अजय तै करूँगा पैसों की बात, उससे देखूंगा मांग के। कहीं से भी करो, किसी से भी करो, देख लेना, अगर मेरी बेटी को कुछ हो गया ना तो मुझसे बुरा कोई नहीं होने का। प्रीति, तू ज्यादा बात ना बढ़ावे, यहाँ तो पहले ही काम धंधा ना, यो घर छोड़ना पड़ जाएगा हमें। तो क्या फायदा है ऐसे घर वालों का, जब उन्हें मेरी बेटी के मरने जीने का ही एहसास ना। तो अपना बैग बांध, इस घर में रहते नहीं हम। हाँ तो लो, अब पकड़ो इसे, चल रहे हैं। अरे भाई, कहाँ जा रहे? अरे भाई, मैंने घर छोड़ दिया। अरे और कहीं रह के अब जा, अपने लौंडे का इलाज वहीं करवाओगे। इलाज करवावेगा? पर हुआ क्या है? भाई, मैं अपनी लड़की को मरती हुई नहीं देख सकता, और माँ ने इसके ऊपर कलेश कर रखा घर में। पर तेरे पास तो पैसे भी ना है। माँ पिताजी तै मैं बात करूँगा, तू घर चल, इसका इलाज मैं करवाऊंगा। ना भैया, आप घर पे जाओ, आप क्यों अपने घर पे कलेश करो? हमें जाना है, अभी लड़की भर्ती भी करनी है। पर तम जाओगे कहाँ? भाई, मैं तो और बात बाद में बताऊंगा, अब हमें जाना। चल प्रीति। अजी देखिए अपने छोरे की करतूत, उसके कहते ही एक बारी घर छोड़ के चला गया। वो तो बालक के नमूने नमूने हो ही जाया करे कि उसका इलाज कराने अमेरिका जाएंगे। रे, सब खानदान का असर है, अच्छे खानदान की ना ही म्हारे। जितना तो आई ना म्हारे घर में, यही नाश हो रहे। ना म्हारा छोरा ना था ऐसा, तो उसके बाद तो माँ का पता ना के कालो जादू करवा दिया उसने। ए मम्मी, मुझे तो प्रीति पहले ही पसंद ना थी, इब देख लो सब कुछ थारे आगे। अजी एक तो छोरी पैदा कर दी, ऊपर तो उसकी काली जबान, मेरा छोरा और बस में कर दिया। एक उसकी माँ जहरीली नागिन है वा, पता नहीं मेरे छोरे को छोड़ेगी के डसेगी। रे ओ भागवान, तू ज्यादा हाइपर मत होवे ना, तू भी बीमार हो जाएगी। ए मम्मी, पानी लाऊं क्या? ना, तू रहने दे। अजी ठीक है, पता नहीं मेरा छोरा किस हाल में होगा, जो होगा देखी जागी। बस देखी के जागी, भुगतनी तो हमें पड़ेगी। वे तो घूम घाम के और डंड मुंड खे के रहा बैठे घर में उल्टे। पता ना कहाँ चाट पकौड़ी मार रहे होंगे। बहाना हो ना तो अगर माँ बाप ने घर तै काढ दिए तो हमारे ऊपर उल्हाना फेंकेंगे इस बात का। हम सब जाने इनका हुनर। फिर उसकी माँ भी ऐसी है, जैसी उसकी माँ ऐसी धी आ गई म्हारे। और के भुगत ले हम। अरे भाई, मैंने तेरे खाते में 20,000 रुपए डाल दिए, जाके अपने लौंडे का इलाज करवा ले। जो और पैसे चाहिए तो और बता दिए, मैं और डाल दूंगा। तन्ने मेरी बहुत मदद कर रखी, तो मैं भी तेरी मदद करूंगा। और कभी भी और पैसे चाहिए और ले ले, कभी दिक्कत ना मान किसी बात की। विकास भाई, कभी कभी अपने पराए और पराए अपने हो जा। मैं तेरे एहसान कभी नहीं भूलने का। अरे एहसान कहीं का, हमने तेरी गड्डी में बात कर रखी, गड्डी में नौकरी करिए, मेरे घर आइए, इतनी तेरा कुछ काम धंधा नहीं लगता, और यही रहा मेरे घर। अरे विकास भाई। अरे मेरा बाबू, मेरा सोना, मेरे गोलू, अरे मेरा बेटा। भाभी, क्या कर रही हो? गोलू को खिला अरे रही। गोलू, भाभी क्या कह रहा है? ये तो कुछ भी ना कह रहा, ये तो खेल रहा है। लाओ भाभी, तुमने बहुत खिला लिया, माँ पिताजी मांग रहे हैं सब। माँ पिताजी के बिना इसका मन न लगता है ना गोलू? प्रीति की बेटी भी तो इस घर की बालक थी, उसे तो ना खिलाया किसी ने, ना माँ पिताजी ने खिलाया। भाभी, कुछ कहा आपने? छोटे बालक तो किसी के भी हों, अच्छे ही लगे, और उसे देख के तो लाड ही आवे। ये तो तुम ठीक कह रही भाभी। चलो भाभी, मैं इसे ले जाऊं, माँ पिताजी बुलाए। आ गए आप? हाँ, तो गया। मैं पानी ले आऊं आपके लिए। नहीं, रहने दे। क्या बात है, कुछ परेशान से लग रहे हो आप? भाई घर छोड़ के चला गया, परेशान ना हो तो और क्या करूं? गाम पड़ोस वाले पूछेंगे तो क्या जवाब दूंगा? ये बात आप क्यों सोच रहे हो? माँ पिताजी सोचेंगे इस चीज के लिए। माँ पिताजी ने तो एक बार भी नी रोका भाई भाभी को रोकने के लिए। रोकते क्यों वो? इलाज ना करवाना पड़ जाता उन्हें। मुझे ही कुछ करना पड़ेगा। क्या करोगे तुम? इधर को सुन। ए लाली रजनी, तन्ने पूछा के अपनी भाभी ते, वो छोरी ठीक है कि ना? अजी तम्हें ज्यादा मेर आ रही तो जाके पता ले आओ। पिताजी, उसकी तबीयत तो ज्यादा खराब थी, वो ना बची होगी। बढ़िया, ना बची होगी, के उम्र लिकड़ेगी इतने पहले, और हो जाएंगे। हाँ, न्यू तो तू ठीक कह रही, इब के छोरा ही होगा। हाँ, पहली बार तो छू चक्कर मान दो गया सारे ही। बा बूझे ना, अर मन्ने तो जाण के के कर रखा था, बड़े बड़े सुपने देखे, लोगों को दावत दे रखी मन्ने। मैं तो उम्हा रा था बहुत ज्यादा। अजी ठीक हुआ मरगी, नहीं तो जिंदी होती तो इलाज हमें करवाना पड़ता। वाह माँ वाह, यो सब करा धरा तेरा ही है। अरे के बात है जी, आज काम पे ना गया तू? काम तो जरूरी था, यो काम है, पहले से ही देख लूं। अरे लाला, मैं तेरी या बात समझा नहीं। समझ तो हम रहे, अगर तम भाई को घर से ना निकालते ना, तो ये दिन देखने ना पड़ता। अरे बेटा, ये तो हमारे गैल बहुत बुरा हुआ। चल, इसमें भगवान की कुछ मर्जी होगी। अरे फिर तू क्यों चिंता कर रहा है? अभी के उम्र लिकड़ गई, और हो जाएंगे। पर तू न्यू तो बता, तू कहाँ गया था? मैं अमर के पास से ही आ रहा, उसे लेने गया था। अरे तो फिर अमर है कहाँ? भाई, आइए। अरे अमर बेटे, तू क्यों दुखी हो रहा है? अरे अभी तो हम जिंदे बैठे थारे पीछे। बहू को खवाइए पियाइए, और हो जाएंगे बालक तो। अभी तो तुम मेरी खातर जिंदा बैठे, जब मेरी छोरी बीमार थी, जब कहाँ गए तुम? अरे इलाज ना करवाना पड़ जाता क्या? अरे बेटा, तुम दोनों क्यूकर बात कर रहे अपने पिताजी तै? आखिरकार ये तुम्हारे बाप हैं। बाप तो मैं भी था एक बेटी का, जब तम्हें इतना बुरा लग रहा, इसे कितना बुरा लग रहा होगा। अरे बेटा, तू दुखी मत ना होवे, या सब म्हारी गलती रही, अब सब ठीक हो जाएगा, चिंता ना कर। अब तो तम सारे खुश होंगे, वा मरगी। छोरी तो थी, पता नहीं क्यों इतने दुखी हो रहे। माँ ज्यादा खुश ना होवे, मरी ना वा, जिंदा है। पायल। माँ जी, आपने कभी बेटी की कीमत कहाँ समझी? अगर ये सब आपकी बेटी के साथ हुआ होता, तब क्या करती आप? लड़का हो या लड़की, हर माँ बाप को स्वीकारना चाहिए। मुझे तो शुरू से ही लड़की की चाहना थी, पर ऊपर वाले ने लड़का दे दिया। और लड़की घर की लक्ष्मी हो। माँ जी, आप भी तो एक लड़की हो, ये रजनी भी तो एक लड़की है। पिताजी, आपकी माँ भी तो एक औरत थी, तो इतना भेदभाव क्यों? ए लाली, बस अब ज्यादा मत ना कहवे, ज्यादा लाचार मत करो हमें। बेटी, तन्ने म्हारी आँख खोल दी, मैं ही गलत था, मैं ही लालच में अंधा हो गया था। और मैं थारे ते हाथ जोड़ के माफी मांग रहा हूँ, मैंने वास्तव में भेदभाव करा, जबकि लड़का और लड़की में भेदभाव नहीं होना चाहिए। ल्याओ, म्हारी बेटी को हमें दे दो। भाई दोस्तों, मैं आप सभी दर्शक वर्ग को कहना चाहता हूँ कि लड़का लड़की एक समान होते हैं और लड़की तो लड़कों से भी ज़्यादा देश में नाम रोशन कर रही हैं, माँ बाप का, गांव समाज का और पूरे देश का। तो सभी अपनी बेटियों को पढ़ाएं और आगे बढ़ाएं। धन्यवाद।